छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति हे, ओला तोड़े गिस, ओला खंडित करे गिस। कवर्धा कांड में जिहाँ हिंदू मुस्लिम करके दंगा करे के काम कोन करे हे, ये पूरा दुनिया जानत हे, पूरा प्रदेश जानत हे। हमर पुरखा, हमर गुरु के ऊपर में अभद्र टिप्पणी करे हे, जेन केहे बोले के लायक नहीं। अपन संवैधानिक हक ला मांगत हे, तब पहली छत्तीसगढ़िया सबले बढ़िया रहिस हे, अब छत्तीसगढ़िया सबले बड़े गुंडा हो। मोर देवता धामी, मोर गुरु, मोर छत्तीसगढ़ महतारी के सामने में ऐसे कौन सा सुरक्षा व्यवस्था के कमी हो जाथे कि कोनो भी आ करके ओकर अपमान करके चल देथे? तो धार्मिक उन्माद बिगाड़े के जो काम करत हे, वो अमित बघेल शुरू करे। अमित बघेल शुरू करिस हे गाली देना, कोई समाज के आराध्य ला गाली देना, कोई समाज के देवी देवता ला गाली देना, अमित बघेल शुरू करे, एकर मन के कहना है भैया। काड़ी नी टारे वो मंदिर बर, छीनी अंगरी के नख नी कटाए, तेन मन ट्रस्टी बन के बैठे हे। अउ जेकर पुरखा देवता मन वो मंदिर ला बनाए हे, तेने मन अपन आंगा देव लेकर के जाथे, तो ओकरे मन के खिलाफ में एफआईआर। अब पानी नाक ले ऊपर चल दे हे। अब वास्तव में हमर सिधवई ला चुनौती मत दव। हमन शुरू से दिखात हन, जे दिन ले वीआईपी रोड, रायपुर के वीआईपी रोड में जो छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति हे, ओला तोड़े गिस, ओला खंडित करे गिस, ओकर बाद से मैं लगातार ये मामला में कवरेज करत हूँ। का का होवत हे, हर एक अपडेट देत हूँ मैं। लेकिन रायगढ़ से जो वीडियो आइस हे, वो बहुत कलंकित करने वाला वीडियो है। वो इतना घटिया वीडियो है कि घर के माँ, बहिनी, बेटी कोई नहीं सुन सका वीडियो ला। ओमे छत्तीसगढ़ के प्रमुख जो है, छत्तीसगढ़ जोहार पार्टी के जो प्रमुख है, तेला जो है गाली गलौज करे गिस। ओकर ले ज्यादा जो है छत्तीसगढ़ के जो संत हे बाबा गुरु घासीदास, जे हा एक पूरा छत्तीसगढ़ के आराध्य माने जाथे, ओला खूब गाली गलौज करे गिस हे। त उही ला लेके मैं अमित भैया के पास आया हूँ, अमित भैया ले बातचीत करबो। अमित भैया, ये जो वीडियो आइस हे, और वीडियो पूरा प्रदेश में वायरल होवत हे, बहुत जम के वायरल होवत हे, और लोगन मन लगातार ये वीडियो के जो है निंदा भी करत हे, और एला जो है, ये जो अपराधी है, ये जो वीडियो जारी करने वाला है, ये जो वीडियो में गाली देने वाला है, ओला लगातार लोगन मन कहत हे, ओकर खिलाफ कार्रवाई होना चाहिए कहिके भैया। वो वीडियो ला लेके आप मन का कहो भैया? काबर कि वो वीडियो में आप ला भी गाली दे हे और संत जो गुरु घासीदास बाबा जी, ओला तो गाली दे ही गए हे। पता नहीं वो कौन ऐसे घिनौना व्यक्ति हे, मनखे हे, काय ओकर दिमाग हे। अमित बघेल ह कोई चीज नो हे, वो तो माटी हे। अपन मोला गारी देना ल मैं माफ कर सकत हूँ, लेकिन हमर गुरु पुरखा संत शिरोमणि गुरु घासीदास बाबा जी के अपमान न हम कभू सहेन, न हम कभू सहन। और मैं आपके चैनल के माध्यम से संपूर्ण समाज ला, छत्तीसगढ़िया समाज ला, और जिला प्रशासन से भी मैं आग्रह करत हूँ, प्रदेश प्रशासन से भी आग्रह करत हूँ, शासन से भी आग्रह करत हूँ, एकर ऊपर कड़ा से कड़ा कार्रवाई किए जाना चाहिए, ताकि दूसरा बार हमर गुरु घासीदास बाबा जी के अपमान करे के हिम्मत कोई भी ना कर सके। और ये अपमान करे के अधिकार कोनो ला नहीं है। अरे, जेन गुरु पुरखा संत शिरोमणि गुरु घासीदास बाबा जी हमन ला सिखोए हे, जेन संदेश दे हे, मनखे मनखे एक बरोबर। अरे, इही ताय एकात्म मानववाद, जेन एकात्म मानववाद के नेव रचैया हमर पुरखा, हमर गुरु के ऊपर में अभद्र टिप्पणी करे हे, जेन केहे बोले के लायक नहीं। एकर मन के मन में आक्रोश हो गे। रोष के सेती मैं हा महू ककरो गुरु ला, ककरो पुरखा ला, ककरो देवता धामी ला अपमान करे के संस्कार हमर अंदर में नहीं। अरे, मैं तो शासन से प्रश्न करे हूँ, मैं तो प्रशासन से प्रश्न करे हूँ, तो ऐसे काय सिक्योरिटी है, ऐसे काय सुरक्षा व्यवस्था है कि आन आन प्रदेश के पुरखा मन के स्थापना होए, ओमर कोनो किस्म के दुर्घटना नहीं होए, और मोर पुरखा, मोर देवता धामी, मोर गुरु, मोर छत्तीसगढ़ महतारी के सामने में ऐसे कौन सा सुरक्षा व्यवस्था के कमी हो जाथे कि कोनो भी आ करके ओकर अपमान करके चल देथे? प्रश्न ये है, और कोई समाज से प्रश्न नहीं है, प्रश्न है सरकार से, प्रश्न है प्रशासन से। लेकिन एला अलग मोड़ दिए गए है, और जेन मन अलग मोड़ दे है, लोकतांत्रिक अधिकार है ओकर मन के, ओमन एफआईआर करावे बर गिन, एफआईआर कर दिए गिस। माननीय न्यायालय के पास जाबो, माननीय अदालत के पास में जाबो, और अगर माननीय न्यायालय ह मोला आरोपी मानही, मोला अपराधी मानही, तो सजा दिही, अउ माननीय न्यायालय मोला निरपराध मानही, तो मोला बाहिर करही। लेकिन आज हमरे भुइयां में हमर पुरखा गुरु घासीदास बाबा जी ला ये ढंग के अपमानित शब्द करे हे, अइसन मनखे ला बिल्कुल भी नहीं छोड़े जाना चाहिए। अउ हमन शांतिपूर्वक कल प्रदर्शन करत हन, अउ एक विरोध यहू हे कि एकरे सेती आक्रोश व्यक्त होथे छत्तीसगढ़िया मन के दिलो दिमाग में, तब जाकर ये ढंग के बातचीत निकलथे। मोर माटी में वो तय करही कि मोर पुरखा के कइसे अपमान करे जाए, ओकर पुरखा मन ल कइसे सुंदराए जाए। अरे पुरखा तो सबके पुरखा ए, सबके गुरु ए, सबला सम्मान किया जाना चाहिए, लेकिन ये ढंग के कृत्य बिल्कुल बर्दाश्त से बाहिर हे। अउ समूचा छत्तीसगढ़िया समाज, छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी एकर निंदा के साथ में कल हमर जेन शांतिपूर्वक प्रदर्शन हे, गुरु घासीदास बाबा के रस्ता में रेंग के शांतिपूर्ण ढंग से हाथ जोड़ के सबो भाई बहिनी मन ला निवेदन करबो कि भैया, तुमन आज हमर गुरु घासीदास बाबा जी के अपमान के रोष के विरोध में, रोष में, अउ छत्तीसगढ़ महतारी के अपमान के रोष में एक दिन छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर ला बंद कराओ। अउ मैं आपके चैनल के माध्यम से योगेश भाई, संपूर्ण छत्तीसगढ़िया समाज, व्यापारिक संगठन, राजनीतिक संगठन, जतका भी हे, दलगत राजनीति से ऊपर उठ करके जेन हमर गुरु पुरखा के अपमान करे हे, हमर दाई छत्तीसगढ़ महतारी के जेन अपमान हो हे, अउ एकर पहिली जतका भी हमर पुरखा मन के अपमान होए, स्वतंत्रता संग्राम सेनानी मन के अपमान होए हे, ये अपमान के रोष में कल सब झन शांति मार्च करबो। अउ ये शांति मार्च में सबो छत्तीसगढ़ में रहने वाला भाई बहिनी मन से मैं आग्रह निवेदन करत हौं, कल शांति मार्च में शामिल होकर के एक नवा संदेश देबो, मनखे मनखे एक बरोबर, अउ शांति के पाठ पढ़िया गुरु घासीदास बाबा जी के जोन हमन ला ज्ञान दे के गे हे, वो ज्ञान ला कल समूचा छत्तीसगढ़ ही नहीं, चूंकि देश के प्रधानमंत्री आवत हे, देश के प्रधानमंत्री आवत हे, राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय मीडिया चैनल में भी आही, तो ये बात के संदेश छत्तीसगढ़ से लेके जाए कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया नहीं, सबले बढ़िया छत्तीसगढ़िया इहाँ के मन हे। अउ वास्तव में ये शांत प्रदेश हे, सांस्कृतिक प्रदेश हे, धार्मिक प्रदेश हे, सामाजिक समरसता अउ सद्भाव के प्रदेश हे। ये संदेश ला लेकर के पूरा राष्ट्र अउ अंतर्राष्ट्र में के मीडिया मन इहाँ से लेकर के जाए अउ चमाचम बंद होवय। हमन ला कोनो ला तुंहर डेहरी में आके कहे के जरूरत मत पड़य। सब के सब भाई बहिनी मन स्वस्फूर्त बंद करव। अब एक नवा संदेश देवव कि हमन छत्तीसगढ़ महतारी ल अपन आराध्य देवी मानथन, हमर दाई मानथन, मातृभूमि मानथन, अउ हमर गुरु घासीदास बाबा ला मनखे मनखे के पाठ के संदेश दे हे। ये संदेश ला पूरा विश्व में स्थापित करे के कल ले बढ़िया अवसर नहीं मिल सकय। तो कल 31 तारीख के सबो छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ला, सबो छत्तीसगढ़िया सामाजिक भाई बहिनी मन ला, व्यापारिक भाई बहिनी मन ला, ठेला, खोमचा, ऑटो चालक, जतका जतका जउन भी संगठन हे, व्यापारिक संगठन, छत्तीसगढ़िया वाणिज्य उद्योग महासंघ से लेकर के जतका भी व्यापारिक संगठन हे, तेकर मन से आग्रह मैं निवेदन करत हौं कि अपन अपन व्यापारिक केंद्र ल बंद करव अउ दूसरों ला भी प्रेरित करव कि शांतिपूर्ण ये महाबंद के आयोजन हे। अउ ये संदेश जाना चाहिए कि कोनो मेर दंगा दासी नहीं होए, कोनो मेर कोनो पुलिस के डंडा नहीं चला पाए, कोनो भी व्यापारी ला तकलीफ नहीं होए, अपन मन के छत्तीसगढ़ महतारी के भाव ला अपन अंतस में समेट के सब स्वस्फूर्त बंद करे हे। एकर संदेश दे करके पूरा भारत ही नहीं, पूरा विश्व में संदेश ला दे के अवसर हे। भैया, रेंगत रेंगत बात कर लेथन, मच्छर अब्बड़ हे। एक अउ सवाल हे भैया आपसे, काबर कि ये जब वीडियो आइस हे, त लोगन मन लिखना शुरू करिस अउ लोगन मन कहना शुरू करिस, अग्रवाल समाज भी हे अउ मारवाड़ी समाज हे अउ कई लोगन मन हे, जे मन कहाथे कि धार्मिक उन्माद बिगाड़े के जो काम करत हे, वो अमित बघेल शुरू करे हे। अमित बघेल शुरू करिस हे गाली देना, कोई समाज के आराध्य ला गाली देना, कोई समाज के देवी देवता ला गाली देना, अमित बघेल शुरू करे, एकर मन के कहना हे भैया। अमित बघेल से बहुत पीरा हे हमन ला। अउ ये पाय के पीरा हे, कइसे हमन नैरेटिव सेट करथें। जब अमित बघेल छत्तीसगढ़िया क्रांति सेना संगठन बना के माध्यम से, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के माध्यम से छत्तीसगढ़िया लोगन मन ला ओकर लोकतांत्रिक अधिकार, ओकर संवैधानिक अधिकार ला मांगे के एक साहस अउ ताकत दिस। आज छत्तीसगढ़िया मन अपन लोकतांत्रिक अधिकार के मांग बर लोकतांत्रिक ढंग से आंदोलन करत हे, अपन संवैधानिक हक ला मांगत हे। त पहिली छत्तीसगढ़िया सबले बढ़िया रहिस हे, अब छत्तीसगढ़िया सबले बड़े गुंडा हो गए। अउ ये नैरेटिव सेट करत हे कि अमित बघेल ह दंगादासी करावत हे। अमित बघेल नइ गे रहिस हे बेमेतरा कांड में, कवर्धा कांड में, जिहाँ हिंदू मुस्लिम करके दंगा करे के काम कोन करे हे, ये पूरा दुनिया जानत हे, पूरा प्रदेश जानत हे। छत्तीसगढ़ के संस्कृति अउ संस्कार में न कभू जातीय संघर्ष होए, न कभू धार्मिक उन्माद होए। हमर पुरखा मन ह हमन ल इही संदेश दे हे कि अउ इहाँ सामाजिक समरसता के एकर ले बड़े उदाहरण नइ हो सकय कि आन-आन प्रदेश के मन ये छत्तीसगढ़ में आए हे, तो छत्तीसगढ़ महतारी अपन अचरा के छइहां दे हे। छत्तीसगढ़िया मन अपन बांह फैला करके भाई के हैसियत से ओमन ला अपनाए हे। तभे तो आन प्रदेश के मन आ करके इहाँ बिहारी विधायक हो हे, इहाँ गुजराती विधायक हो हे, इहाँ सिंधी विधायक हो हे, इहाँ अभी मारवाड़ी सांसद हो हे, उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री हो हे। एकर ले बड़े संदेश अउ कोनो प्रदेश में मोला बता दव कि छत्तीसगढ़ ला छोड़ करके पूरा भारत देश के अन्य-अन्य प्रदेश मन में कि आने प्रदेश के आदमी मन ह जा करके उहाँ अपन रोजगार करे हे, अपन बड़े-बड़े उद्योग खोले, अपन धार्मिक संस्थान खोले हे, धार्मिक संस्थान में अवैध कब्जा करे हे, ये कोनो मेर नइ हे। ये बात छत्तीसगढ़ में हे। अभी पंचमी के दिन जब नवरात चलत रहिस हे, पंचमी के दिन आंगा देव ला, पंचमी के दिन दाई ला मिलाए के संस्कृति हे। तुमन नइ जानव, आन प्रदेश के अपन संस्कृति ल धर के आए हो, हमर संस्कृति ल तो जानबे नइ करव। तो आंगा देव ला दाई से मिलवाए बर ले गिस हे, तो जेन हमर मूल निवासी भाई मन आंगा देव ला लेकर के बमलई दाई के मंदिर में गिस हे, तो उहाँ के ट्रस्टी मन, जेकर पुरखा मन काड़ी नी टारे वो मंदिर बर, छीनी अंगरी के नख नी कटाए, तेन मन ट्रस्टी बन के बइठे हे। अउ जेकर पुरखा देवता मन वो मंदिर ला बनाए हे, तेने मन अपन आंगा देव लेकर के जाथे, तो ओकरे मन के खिलाफ में FIR हो जाथे। ये उन्माद कोन फैलावत हे? ये उन्माद कोन बगरावत हे? अब एकर पहिले के पृष्ठभूमि ला उठा करके देख लव, कोन मेर काकर भुइयां ल कोन कब्जा करे हे? तरिया नदिया के नाम ला कोन बदलत हे? देवता धामी के नाम ला कोन बदलत हे? चौक चौराहा के नाम ला कोन बदलत हे? अपन संग में आके, अपन संग में पुरखा ल लान करके छत्तीसगढ़ के चौक चौराहा में कोन स्थापित करत हे? हमर छत्तीसगढ़िया पुरखा मन ला आन प्रदेश में कोनो मेर स्थापना नइ हे, जबकि छत्तीसगढ़ में स्वतंत्रता संग्राम सेनानी के कमी नइ हे। स्वतंत्रता संग्राम सेनानी तो भारत देश के सपूत हे, काबर आने-आने प्रदेश में ओकर मन के मूर्ति नइ लग सकय, लेकिन कभू नइ लगे। अउ हमन ककरो भुइयां में अवैध कब्जा नइ करना चाहन। अउ हमन ला हमर पुरखा मन एक चीज सिखो के गे हे, महतारी भुइयां से बढ़ के कोई बात नहीं, छत्तीसगढ़िया आंव अउ मोर कोई जात नहीं। तो ये उन्माद के संस्कार, जेन मन आन प्रदेश ले आकर के अपन संस्कृति, भाषा, सभ्यता, नाच गान अउ धर्म के नाम में जेन अश्लीलता परोसे के काम करत हे, उन्माद फैलाने वाला ये कौम मन हरे। अगर मोर ऊपर ये ढंग के आरोप लगावत हे तो आ जाए, बइठ जाए अउ गोठिया ले, अउ पूरा मीडिया चैनल मन ला बला ले। मैं ओकर मन सन चर्चा करे बर, गोठ बात करे बर तैयार हूँ। अउ छत्तीसगढ़िया समाज ला बला ले, अउ तथाकथित जेन मन अपन आप ला छत्तीसगढ़िया किथे, मारवाड़ी, सिंधी, जतका भी इहाँ आए हे, तेन मन ला बला ले। भैया, अंतिम सवाल, ऐसे जो लोगन मन हे, जो वीडियो ऐसे बहुत निंदनीय वीडियो हे, बहुत घटिया वीडियो हे, वो वीडियो शायद कोई चला भी नहीं सके, कोई माँ, बहिनी, बेटी देख भी नहीं सके, ऐसे वीडियो हे। ऐसे लोगन मन ऊपर भैया, जेकर मन के हौसला बुलंद हो गए हे, जेमन ला सरकार से, जेमन ला प्रशासन से, जेमन ला पुलिस से डर नहीं हे, ऐसे लोगन मन के ऊपर कैसे कार्रवाई होना चाहिए भैया? ना केवल ऐसन लोगन मन के, बल्कि ये मन ला जेन मन संरक्षण दे हे, जेकर संरक्षण में ये हो हे, वो समाज के मुखिया मन के ऊपर में भी राष्ट्रीय सुरक्षा कानून के धारा लग करके जिंदगी भर जेल भेजे जाना चाहिए। हमर प्रदेश में आकर के हमर गुरु पुरखा संत शिरोमणि गुरु घासीदास बाबा के ये किस्म के अपमान अब बर्दाश्त नहीं हे। अब पानी नाक ले ऊपर चल दे हे। अब वास्तव में हमर सिधवई ला चुनौती मत दव। हमू मन गुंडाधुर, वीर नारायण सिंह, राजा गुरु बालक दास, परसराम यदु, डॉक्टर खूबचंद बघेल, जगन्नाथ बघेल, राजमोहिनी देवी, बिलासा दाई के औलाद अन। हमर मन के सिधवई ला, हमर मन के सराफत ला जांचव मत, नहीं तो बहुत दिन दूर नहीं है जब उड़ीसा से कोन ला भगाए गे हे, एला बताए के जरूरत नहीं है। महाराष्ट्र से कोन मन ला भगाए गे हे, ये बताए के जरूरत नहीं है। अभी असम में कोन मन ला भगाए जाथे, एला बताए के आवश्यकता नहीं है। छत्तीसगढ़ में आज तक नहीं होए, लेकिन मजबूर करत हे मन। यही चरित्र हे एकर मन के, तेकर सेती हर प्रदेश में एमन ला खेदारे जाथे। अउ छत्तीसगढ़ भी अब वो स्थिति में लाए के जिम्मेदार यही कौम हे, जेन मन आन प्रदेश ले आकर के अपन संस्कृति, भाषा, अपन राजनीति, अपन धर्म नीति, अपन उद्योग, व्यापार के साथ-साथ अब हमर मंदिर देवाला म कब्जा करत हे। तो ये एकर मन के ऊपर सख्त से सख्त कानूनी कार्यवाही करके जेल के भीतर में भेजे जाना चाहिए अउ जीवन पर्यंत बाहर ना निकले, तब एमन ला पता चलही कि हमर संत शिरोमणि गुरु घासीदास बाबा के अपमान के बदला का होथे अउ कानून एला कतका कन सजा देथे। ये अब कानून के ऊपर हे। कानून के भी दोहरा चरित्र हे। जब ओमन जाथे, त मोर खिलाफ में FIR हो गे। जब हमर अभी भाई मन गे हे, छत्तीसगढ़िया भाई मन गुरु घासीदास बाबा के अपमान करे हे, आवेदन दे दो कहत, ये चरित्र हे। ये शासन अउ सरकार के भी दोहरा चरित्र हे। ये पुलिस प्रशासन के भी दोहरा चरित्र हे। ये दोहरा चरित्र ला ठीक करो। छत्तीसगढ़ छत्तीसगढ़िया मन बर बने हे अउ छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के अपमान कभी कतई बर्दाश्त नहीं किए जाए, बिल्कुल भी बर्दाश्त नहीं किए जाए। ये उन्मादी मन ला, जिन मन शरणार्थी बन के आए हे, तो ये शरणार्थी मन ला शरणार्थी बरोबर रहन दव। हमन एमन ला बसुंदरा किथन छत्तीसगढ़ी में, अउ बसुंदरा मन ला बसुंदरा बरोबर रहन दव। घर गोसैया बने के कोशिश करहू। संवैधानिक अधिकार सबसे पहिली छत्तीसगढ़ के मूल निवासी मन ला हे, तेकर बर बाहिर ले आए शरणार्थी मन के हे। अरे शरणार्थी मन ला तुमन जगह देहन हमन, मया देहन तुमन ला, व्यापार देहन तुमन ला, राजनीति के गद्दी में बैठारे हन तुमन ला, तेकर नाजायज फायदा उठात हव, हमरे मुड़ में चढ़े के कोशिश करत हव, हमरे ऊपर गुंडई करे के कोशिश करत हव, कतई बर्दाश्त नहीं किया जाए। अब छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन जोर से जाग गे हे, अपन संवैधानिक अधिकार ला समझ गे हे, अपन लोकतांत्रिक अधिकार ला समझ गे हे। अब ईंटा के जवाब पत्थर से दिही लोकतांत्रिक ढंग से। त लगातार जो हे वीडियो वायरल होवत हे, उही वीडियो ला लेके अमित भैया ले बातचीत करत रहेन। अमित भैया तो आक्रोशित हे ही, लेकिन अमित भैया के साथ पूरा प्रदेश हे ये वीडियो ला लेके आक्रोशित हे, काबर कि वो वीडियो इतना निंदनीय हे, इतना, मतलब वो वीडियो ला कोई देखही त ना तो कोई माँ बहन देख सके, ना कोई बेटी देख सके, ऐसे वो वीडियो हे। अउ लगातार लोगन मन हा, प्रदेश के लोगन मन, अलग-अलग लोगन मन ट्विटर में, फेसबुक में अलग-अलग जरिए से ओमन लिखत हे, लोगन मन बोलत हे कि ऐसे व्यक्ति के ऊपर सख्त से सख्त कार्रवाई होना चाहिए अउ ऐसे कार्रवाई होना चाहिए कि ये कार्रवाई उदाहरण बने, ताकि कोई अउ दूसर व्यक्ति हा छत्तीसगढ़ के देवी देवता, छत्तीसगढ़ के पुरखा, छत्तीसगढ़ के महतारी के जो हे अपमान मत करे आने वाला समय में।